इतना अच्छे से करते हैं ये, अपनी किरदार निभाते हैं, और जो एक्टिंग की जो परख है इनको, वो मुझे बहुत, बहुत, बहुत अच्छा लगा इनके साथ काम। मजाक समझता तुमन? हूँ मैं, पर प्रेम जब बन जाता तो मैं ये कहना चाहता हूँ कि यार, तोला पता है, वहाँ पे एक टूरी ना रोल खा रही थी, ओ हा हा हा, पर उसमें मजा नहीं आया। ये जो अभी टूरी पीछे से गई ना, उसके पीछे जाने का मन करता है। तो ये है प्रेम। बोले ना, चिड़ी मारी। तुम ही तो लाई हो जीवन में मेरे प्यार, प्यार, प्यार। जय जोहार संगवारी हो, मैं आप मन के अनिकेता चौहान और आज मैं आए हूँ मरीन ड्राइव मा। और साथ ही साथ बता दो कि ये फिल्म लगने वाला है 19 जनवरी से। फिल्म के नाम है तहीं बनबे मोर दुल्हनिया और एमा मैं खुद हीरोइन हूँ, आप मन जानत हो। लेकिन आज इंटरव्यू मैं काबर लेत हूँ, काबर के जो हमार भाई मन है बहुत हमर मन से ना वही वही क्वेश्चन करते हैं। आज मैं अपन पूरे टीम से नवा नवा क्वेश्चन करता हूँ, चलो फॉलो मी। तो संगवारी हो, हमर फिल्म के हीरो है और सब आप मन जानते हो, एक्शन स्टार दिलेश साहू जी। आप मन देख सकत हो कि कतका मासूम दिखत है। लेकिन अभी मैं पूछूं, आप ला अनिकृति चौहान संग काम करके कैसे लगिस? सबले पहले आप सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। अनिकृति जी, आप ला बहुत बहुत धन्यवाद जी, आप मन मोर इंटरव्यू लेवत हो, बहुत सुघर। अनिकृति जी के साथ काम करके तो मोला बहुत अच्छा लगिस और बहुत समय, मतलब ये लगभग तीसरा पिक्चर और बहुत दिन बाद अब आवत हे हमर दोनों के जोड़ी बहुत कमाल करे बर। जो ट्रेलर ला दर्शक मन बहुत पसंद करत हे और ऐसन मोला लगत हे कि हमर फिल्म ला घलोक 19 जनवरी के भर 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 घरों घर जाही सिनेमा हॉल में देखे बर। अच्छा, एक क्वेश्चन मोर और है दिलेश साहू जी से, काबर कि हमर छत्तीसगढ़ के एक्शन हीरो है, आपके मन नहीं करे कि आपके जो अपोजिट जो हीरोइन है वो हुआ, मतलब आपके लेवल के बने एक्शन करे, साथ में फाइटिंग वाइटिंग और वो गोली गोली वाले सीन चलते हैं, या मैं अपन सेटिंग करत हूँ? अगर मैं ह जो पिक्चर में रहूँ, अगर मोर हीरोइन ही फाइट कर दी तो मैं का करूँ? ठीक है, ठीक है। तो इनडायरेक्ट वे में समझ आथे कि भैया तैं हीरोइन ही रहे, ऐसे नहीं? नहीं, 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 ऐसे नहीं है। नहीं, नहीं, बढ़न काबर नहीं देबो, बढ़न देबो, काबर नहीं बढ़न देबो, लेकिन भाई थोड़ा बहुत दे देबो। चल, थोड़ा बहुत थोड़ा बहुत। 100% में से 25% मोर चांसेस बन सकत है। बहुत बहुत धन्यवाद। ओकर, हाँ। एक मतलब है, घर में आखिर भाई बहनी में, मतलब घर में परिवार वाले मन लड़थे ना, अभी पीछे तो ओकर काम ला ना हीरोइन कर लेथे। हाँ, हाँ। मतलब सास संग में, ननद संग में जो लड़ने वाला काम रहिथे ना, ओला हीरोइन कर लेथे, बाकी काम तो विलन संग लड़ना है, वो कर लेथे। नहीं, नहीं, मैं कहा तो तापसी पन्नू, हाँ, फाइटिंग करथे नहीं कई फिल्म में, हीरो भी रहिथे, अक्षय कुमार, तापसी पन्नू, तो तुमन वैसने काबर एक आध ठन सिनेमा नहीं करो, जेमा दोनों एकदम धड़ाम धुड़ुम धुड़ुम धाम फाइट करो? नहीं, नहीं, ये भी सिनेमा में कम नहीं है। अभी जो आने वाला है, ये भी काफी दिखी। हाँ, आने वाला आगे के समय में बिल्कुल। बिल्कुल, मतलब चांसेस बन सकत है। वैसे अब मोर भाई मन के एक क्वेश्चन है, जैसे आप एक्शन में 100% देते हो, और ये क्या, मतलब ये जो भी टॉपिक निकले रहिस हे कि हीरोइन ला, वैसने पूछत हे मया के का हाल चाल है, तो ऑन स्क्रीन मया वया कैसे चलथे? रोमांस, एग्जैक्टली, रोमांस कैसे करते हो? मतलब 25%, 50%? देखो, देखो, ये चीज ला बोलूँ कि देखो, सिनेमा में तो 100% दे लगथे और सिनेमा 100% मांगथे। हम भाई, जो कैरेक्टर ला हम जीथन तो 100% जीथन और वो फिल्म में दिखथे घलोक। हाँ, का बोले भाई? कमी नहीं है, लेकिन एक चीज है, वो हाँ बोलत है, मैं सब चीज में 100% हूँ, है ना? अरे यही है ना, मतलब मैं एक्शन भी 100% करता हूँ, ड्रामा भी 100% करता हूँ, रोमांस भी। तो दर्शक मन के सवाल हो गया, अब तो एती घुच। अब आप अभी देखो, मैं आप मन ला ना, हाँ, तो संगवारी हो, जैसे कि आप मन अनिल शर्मा जी ला जानत हो, परिचय देने का मोहताज नहीं है। बहुत छइयां भुइयां के टाइम से बहुत सारा फिल्म में काम कर चुके हैं और मोर पिताजी के भी बहुत सारा फिल्म में कैरेक्टर कर चुके हैं। मैं बस इतना बोलना चाहूँ, आप मन ला इनडायरेक्ट में बताना चाहूँ, बहुत खुश मिजाज पर्सन होथे ना, एक इंसान होथे, वैसने है और पूरी टीम में भी वो वैसने ही रहथे। तो तहीं बनबे मोर दुल्हनिया। हाँ। जैसे अभी एक इंटरव्यू पहले होए रहिस हे, ओमा उपासना मैडम बोलिस हे कि नहीं, हमर मन के अलग कपल केमिस्ट्री चले हे, तो आप मन एमा का बोलना चाहू? लजा गे। सांवर गोरिया। मोर बेटी ह मुहिल फंसा दिस। ये उपासना डार ज्यादा बोलत हे लगथे। फिल्म में तो सांवर चेहरा है, हाँ। लेकिन मैं हा नहीं गाए हूँ, वो आकाशवाणी में चलथे ना, लइका मन ला पाले पोसे हूँ। हाँ। तो अंदर से रहिथे कि सांवर चेहरा तो नीक नीक लागे, तो मोर मन के भाव तो उठथे, लेकिन वो फिल्म में उठथे। नहीं तो घर जाके मार खाही, नहीं तो ना गलत हो जाही। नहीं, नहीं, नहीं। घर वाले मम्मी जी से मिलबे, खुश हो जाबे तैं। है ना? हाँ। तो मम्मी जी के लिए गाना गाहू कि नहीं गाहू? बिल्कुल। हाँ, सांवर चेहरा। कहना है, कहना है आज तुमसे ये पहली बार हो, तुम ही तो लाई हो जीवन में मेरे प्यार, प्यार, प्यार। आप ना हर फिल्म में लगभग पिताजी के किरदार निभाते हो और पत्नी हमेशा जैसे बदलते रहते, लेकिन अलग बात है। भाई, फिल्म में तो पत्नी जो बदलथे वो तो प्रोड्यूसर तय करथे, मैं तय नहीं करंव। लेकिन परमानेंट जो पत्नी है, ओला नहीं बदल सके। वो नहीं, नहीं, ओला बदल नहीं सके, नहीं। ये मतलब वो तो मोर प्यार है ना, मतलब ऐसे है कि प्यार रहिस हे, ओकरे से शादी हो गए और बाद में फिर प्यार होइस, तो ऐसे है, फंसा देथो लइका मन यार। सवाल है। हाँ? पत्नी बदलत रहिथे तो डोकरी काहे कहे नहीं घर के? नहीं, डोकरी ही है जेकर कारण मैं अतका लंबा लंबा साल तक ड्रामा करेंव। नहीं, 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 वही है, ओकर सपोर्ट नहीं रहितिस तो मैं अतका ड्रामा नहीं करतेंव, सिनेमा नहीं करतेंव, बंदिश रहितिस तो। बहुत बढ़िया है। और जानथो, जैसे अब पूछी, का पूछी ते? नहीं, तो ऐसे ही मैं बोलते ना, हर मतलब सक्सेसफुल पर्सन के पीछे मतलब ओखर वाइफ के या ओखर माँ के या तो ओखर सिस्टर के, बहिनी के बहुत साथ रहिथे। वैसने हमर छॉलीवुड के मतलब एकदम बोलते चर्चित पिताजी है, जेकर डौकी बगैर बदलते रहिथे। लेकिन वो एकरे सेती बदलथे, काबर के ओकर रियल लाइफ वाइफ के बहुत ज्यादा साथ और सम्मान ओला वो मिले हे। तो तेकर सेती आज ये अतके बड़ा पेट के साथ एकदम खुशी खुशी इंडस्ट्री में काम करत हे। अब मैं संगीता मैम से पूछना चाहूँ, संगीता निषाद जी हमर बीच में है और जय जोहार। I love you के मोर एकदम खूबसूरत माँ है, जेन अपन बेटी ला बहुत लाड प्यार करथे, लेकिन ओखर बाद अब ये बुआ के कैरेक्टर में है मोर संग। तो बताइए, तहीं बनबे मोर दुल्हनिया में आप अतका सुंदर कैसे दिख सकत हो? हीरोइन के तो हक बनथे सुंदर दिखे के, आप कैसे अतका सुंदर दिख सकत हो? अरे, जब मोर बेटी इतना सुंदर है तो जाहिर सी बात है कि मोला भी सुंदर दिखे ल पड़ही, है ना? जैसे कि मैं जब इंडस्ट्री में एंट्री करे हूँ माँ के रूप में, तो इतना सुंदर मोर बेटी मिलिस हे, लोगन ला कंफ्यूज रहिस, अरे यार, अनिकृति इतनी सुंदर हबे और संगीता हा एकदम सांवली हबे, पता नहीं ओकर दोनों के जोड़ी जमही कि नहीं, ओकर माँ के जैसे दिखही नहीं, लेकिन दर्शक मन बहुत पसंद करिस हे वो मोर बेटी के सेती, क्योंकि वो बहुत सुंदर है, तो मोर भी चेहरा में निखार आ गे। और ये फिल्म में मैं बुआ के किरदार में आत हवों, और तब जब मोर भतीजी मन छोटे छोटे से बड़े बाड़े हबे, मोर साथ खेले कूदे है, तो जाहिर सी बात है कि मैं सुंदर तो दिखबेच करूँ। तो ये बात है। चलो, मोला बहुत अच्छा, हाँ, का राज पता चल गया और मोला बहुत अच्छा लगिस के जब अपन बाल बच्चा मन से, बाल बच्चा मतलब कहे जाए तो देख, मोर तो शादी नहीं होए, सबो झन इंडस्ट्री वाले मन और सबो झन जानथे, लेकिन मोर इंडस्ट्री में जो इतने बड़े बड़े सुंदर सुंदर जब बच्चा मन है ना, मैं बिल्कुल वाकई में भूल जाता हूँ कि मोर एक एज नहीं है कि मैं हा माँ के रोल निभात हूँ और सही में मैं माँ के किरदार में ढल जाता हूँ। और सब झन, जितना झन भी हीरो हीरोइन मन है, अगर मैं माँ के रोल में आता हूँ ना, तो रियल में मैं वाकई में एकदम ऐसे हो जाता हूँ कि ओमन सही में मोर बच्चा है करके। तो एक माँ के ममता तो जरूर दिख जाथे, जब माँ के ममता दिखथे तो जरूर वो सुंदर दिख जाथे। यही होथे एक कलाकार के। का? हाँ। तहीं बनबे मोर दुल्हनिया। एमा दुल्हनिया काखर बनने वाला हो, कब बनने वाला? दोनों जना। दोनों झन बिहाव नहीं करे हन। अब हमन का जानन हमर दुल्हन। चल, चल, चल। हमर फिल्म तो आवत हे 19 तारीख के, ओला देखू। अउ अगर हमर मन के दूल्हा मिल जाही तो आप मन ला जम्मो झन ला बिल्कुल नेवता देबो, तब वहाँ इंटरव्यू ले बर जरूर आहू हमर मन के बिहाव में। ते दिन पता चल जाही। सलमान खान नहीं जानो मैं, हाँ, मोर खान कोन, नहीं, खान नहीं भाई, मैं एकदम हिंदू हूँ भाई, मैं हाँ, कट्टर हिंदू हूँ मैं हाँ, तो कोई खान वान से नहीं जाना तो आही मोर हीरो आही, कोनो का नहीं बेचारा है तो जरूर आही। मन के बात है तो अभी निकाल दे। नहीं, ऐसे कहना है तो हमन ला बता दे। अब बेचारा मन जी ओती हबे, वो बेचारा के शादी हो गई, नहीं तो मैं का सोचत रहे हूँ, दूसरा सोचत रहे, मोर बर नहीं सोचत रहे हो मैं। हैं? नहीं, मन के बात करत हे, अब तक कौन से मन के बात करत हे? हमें मन, अब ये मन के बोले तो हमर इंडस्ट्री वाला मन के सुरता आ गे, लेकिन वो नहीं बन सके। अब मोर मन के राजा पता नहीं कोन जनी कोन टाइम फिल्म घुसरे, भगवान जाने। आही ना ते दिन मैं बताहूँ, तुहर मन के सामने बताहूँ, कूट कूट के बताहूँ। तो देखो, ये होता है कि ना, मतलब, शादी के बाद नहीं लाना चाहिए, बहुत बहुत संकोच में आ जाते हैं इंसान। देखो, एकदम हंसी हंसी बता रही थी, अभी चेहरा उतर गे। चेहरा उतर गे, का करे? नहीं, लेकिन हमन दोनों जन बताथन, बुआ भतीजी बताथन कि जब भी हम दोनों जन शादी करबो ना, हाँ, और काकरो दुल्हनिया बनबो तो हल्ला मचा के शादी करबो, है बिल्कुल ना? हल्ला मचा के सब ले झारा झारा गाड़ा गाड़ा नेवता देबो पहली, लेकिन सबले पहले हमन नेवता देवत हन, हमर फिल्म में जरूर देखे बर आहू। और जितना से जितना हो सके अपन घर से जितना भी है शादीशुदा जोड़ी होही तहू लेके आहू, नहीं होही तहू मन ला लेके आहू, लेकिन हमू मन आबो। हाँ। हमर बुआ के बहुत बहुत धन्यवाद। हमर पिक्चर के एक बहुत मजेदार कैरेक्टर है, ओखर ले मैं आप ला मिलाना चाहूँ। हाँ। अंकित जी। भौजी नमस्ते। अरे भौजी, अरे भौजी। तो ऐसे हो, ऐसे बैक हो, बैक, बैक, बैक हो। तो पहले आप मन ना गौर फरमाओ, ये आप मन देखत हो का लिखे, प्रेम। एक कैरेक्टर वैसी है, एक नंबर के चिड़ी मार। एक नंबर के। पर जय जोहार संगवारी हो। हाँ? दे देंगे, आप बताइए। पूरा माइक लगा दो आज, प्रेम से। हाँ। प्रेम से बरसा दो। जी, बताइए, क्या बोलना है? कैसे हो आप सब, मतलब, उड़िया में? ନମସ୍କାର ସମସ୍ତେ, ଆପଣ ସମସ୍ତଙ୍କୁ ଦେଖିକିନା ମତେ ବହୁତ ଖୁସି ଲାଗୁଛି। ଆଉ ମୁଁ ଏତିକି ପଚାରିବାକୁ ଚାହୁଁଛି କି ଆପଣ ସମସ୍ତେ କେମିତି ଅଛନ୍ତି? ମୋ ତରଫରୁ, ଅଙ୍କିତ ସିଂଦେଓ ତରଫରୁ ଜୟ ଜୁହାର, ଜୟ ଛତ୍ତୀଶଗଡ଼। वाह, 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 बिल्कुल कुछ समझ नहीं आई, बहुत अच्छा लगे। अच्छा। अब एला मतलब छत्तीसगढ़ी में, मतलब हिंदी में एक्सप्लेन कर दो, क्या बोले हो आप? मैंने बोला कि आप सबसे मिलके बहुत अच्छा लगा, कैसे हैं आप सब लोग? और उसके बाद जय जोहार, जय छत्तीसगढ़। वाह। मैं अब ओड़िया बोला हूँ तो जय जोहार तो बोला ही हूँ, तो मैं अपने ओड़िया में बोल देता हूँ कि ନମସ୍କାର और जय उड़ीसा भी बोल देता हूँ, नहीं तो फिर मेरे वाह, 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 नहीं, नहीं, बहुत बहुत बड़ी बात है। नमस्कार। नमस्कार। महू एक ओड़िया पिक्चर करे बर गए रहे हूँ, तू लैला मैं मजनू। लेकिन जतका अच्छे तरीके से ये हा छत्तीसगढ़ी ला बोले है, मैं एक चीज बताना चाहूँ कि मैं ओडिशा जब लैंग्वेज बोलत रहे हूँ तो मोला बहुत डिफिकल्टीज हुई, लेकिन नो डाउट वहाँ के भी डायरेक्टर, प्रोड्यूसर सब जन बहुत हेल्प करिस और मैं बोले भी हूँ थोड़ा थोड़ा। लेकिन एक चीज पूछना चाहूँ, छत्तीसगढ़ी फिल्म करके और दिलेश संग, ठीक है, वो आपके भाई बने हैं, जो भी है, दोस्त बने हैं, अनिकृति संग काम करके कैसे लगे? पहले तो मैं तो ये जरूर कहना चाहूंगा, देखो, मैं हूँ अब पिक्चर में मैं देवर, मोर भौजी, तो अब मेरे लिए इतना सुखद सुखद, इतना मीठी बातें बोली तो मैं ऐसे ही खुश हो गया। उसके बाद मैं ये जरूर बोलना चाहूंगा, दिलेश भाई के बारे में तो हर इंटरव्यू में बोल ही चुका हूँ कि मेरे भाई हैं पिक्चर में, रियल लाइफ में भी ऐसे भाई जोड़ी है हमारी, एक वो हो जाता है कि जय वीरू वाली अपनी वो है। पर अब भौजी के बारे में बोलना पड़ेगा। नहीं, मैं आपको सही सही बताता हूँ, अनिकृति जी के साथ काम करके आपको मैं सही बताता हूँ कि इतना वो एनवायरनमेंट जो होता है, इतना मस्ती वाला होता है कि इतना मज़े करते हैं, कोई ऐसा लगता नहीं है कि यार, एक तो अनिकृति जी इतनी, मतलब, मंझे हुए कलाकार हैं। मैं ये ज़रूर कहना चाहूँगा कि मैं इनके साथ जब काम किया और मैं जब इनके शॉट्स देख रहा था, मेरे को ये कहने में बहुत, मतलब, बहुत अच्छा लग रहा है कि इनके साथ अभी, जैसे अभी हम लोग बैठे हुए हैं, बहुत मस्ती मजाक ये सब कर रहे हैं और उसके बाद उनको एक सीरियस शॉट देना है, तो जैसे ही वो कैमरा के सामने जाती है ना, तुरंत वो इतनी कैरेक्टर में हो जाती है और इतनी परफेक्टली वो निभाती है अपने कैरेक्टर को, वो चीज़ मुझे बहुत पसंद आई। ये तो हम लोग जो है सीखने जाते हैं, सीख के कोई कोई थिएटर्स वाले होते हैं, वो सब करके आते हैं। अब ये जैसे बचपन से काम करते आ रहे हैं इस इंडस्ट्री में, इतना अच्छे से करते हैं, ये अपनी किरदार निभाते हैं और जो एक्टिंग की जो परख है इनको, वो मुझे बहुत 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 अच्छा लगा इनके साथ काम। मजाक समझता तुमन? अच्छा, एक चीज और। जी। आप मन के छत्तीसगढ़ी फिल्म पहली है। जी। और आप छत्तीसगढ़ी भी बोले हो। जी। 40 दिन, 45 दिन हमारी शूटिंग चले है। जी। लेकिन छत्तीसगढ़ी इंडस्ट्री में और मतलब छत्तीसगढ़ के टीम के साथ काम करके कैसे लगे? मोला छत्तीसगढ़ में, इस छत्तीसगढ़ स्टेट में, छत्तीसगढ़ी फिल्मी इंडस्ट्री में और छत्तीसगढ़ के लोगों के साथ मिलके इस फिल्म में काम करने में बहुत ही, बहुत ही खुशी हुई। मैं बहुत आभारी हूँ आप सभी लोगों का कि मैं इस परिवार में जुड़ने जा रहा हूँ, जो कि 19 तारीख से मैं इस पिक्चर में दिखूंगा, तो मैं इस परिवार में जुड़ने जा रहा हूँ। तो अब ये परिवार मेरा भी खुद का ही है। तो आशा करता हूँ कि लोग, मेरे किरदार जो है प्रेम है, प्रेम के बारे में थोड़ा सा बताना भी जरूर चाहूंगा। जैसे अभी ये हूँ मैं अंकित, मैं ओडिशा कटक से हूँ, तो नमस्कार, पाए लागू, ये हूँ मैं। पर प्रेम जब बन जाता हूँ तो मैं ये कहना चाहता हूँ कि यार, तोला पता है, वहाँ पे एक टूरी ना रोल खा रही थी, ओ हा हा हा, पर उसमें मजा नहीं आया। ये जो अभी टूरी पीछे से गई ना, उसके पीछे जाने का मन करता है। तो ये है प्रेम। बोले रहे ना, चिड़ीमारी, एक नंबर के चिड़ीमारी, कैरेक्टर भी ऐसे है। तो छत्तीसगढ़ की इंडस्ट्री में काम करके मुझे बहुत पसंद है, बहुत मया दुलार भी मिल रहा है अभी तक के, पर जनता से मया दुलार मिलना बाकी है, जो कि मुझे 19 तारीख से उम्मीद है कि मेरे किरदार को लोग पसंद करेंगे और मेरे काम को पसंद करेंगे, क्योंकि ना मैंने छत्तीसगढ़ी में ही अपनी पूरी डायलॉग जो है वो छत्तीसगढ़ी में ही बोला है, डबिंग भी मैंने खुद ही से किया है और आशा करता हूँ कि लोग मुझे पसंद करें तो आगे भी आपके परिवार के साथ जुड़ के और काम करने का मौका मिले और भाभी तोर संग भी और काम। बिल्कुल, बिल्कुल। सबो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज सीजी नरेश भाई आराम करत हे, कैमरा चलात हे खुद, और मैं आया हूँ ओकर चैनल में। संगवारी हो, हमन आज हन तेलीबांधा रायपुर के, और हमन प्रमोशन करत हन तहीं बनबे मोर दुल्हनिया, जेन छत्तीसगढ़ के सबो सिनेमा हॉल में बहुत जल्दी रिलीज होने वाला है। तो संगवारी हो, आप मन से मिलवाना चाहता हूँ हमर खूबसूरत हीरोइन से, जेन 19 तारीख के आप मन ला सिनेमा हॉल बुलाए बर, फिल्म के बारे बर का का बोलथे, सुनथन, जानथन। अन्नी कीर्ति जी, स्वागत है आपके। अरे माँ कसम, बहुत बहुत धन्यवाद दादा हो। ओ my God, more hero more interview लेथे। तो बताओ फिर, का है पिक्चर में, आप कैसे काम करे हो और कैसे, का बोलना चाहता हो हमर दर्शक ला? मैं बस इतना बोलना चाहूँ कि मोर कैरेक्टर है निशा के, एक जगह ये प्रेम है और ये है शिवा। लड़की मन जब 16 सोमवार के उपास रखथे तब जाके ओला शिवा मिलथे। ओकर रियल लाइफ में मोला दू बार शिवा मिल गया ऑन स्क्रीन। बुरा झन मानहू, ऐसा कुछ नहीं है, ये मैं जोक्स अपार्ट करत हूँ। बाय the way, मैं पिक्चर करूँ, बात करूँ तहीं बनबे मोर दुल्हनिया हमर फिल्म के, तो बहुत प्यारा फिल्म है, सब परिवार आप मन जा सकत हो देखे बर। और मैं सभी, मतलब, जत्ता यंगस्टर्स हैं, ओला मैं बोलूँ, अपन अपन दुल्हनिया ला पकड़ो, 19 जनवरी के जावो, फिल्म ला देखो और साथ ही साथ अप्रोच करो का तहीं बनबे मोर दुल्हनिया। बने आइडिया है ना? और बस इतना बोलना चाहूँ कि नो डाउट, हमन के तीसरा मूवी है और एक साल के गैप के बाद हम दोनों जन वापस आथन बड़े पर्दा मा। तो मैं उम्मीद करूँ कि अभी तक के जतका मया मिले हमन दोनों जन ला, वो दोबारा और ओखर ले डबल प्यार मिले। तो मैं तो बस, बोलथे ना बेस्ट, मतलब होप फॉर the best. और मैं, मतलब, भगवान ले जो मांगथों वो मोला हमेशा मिले है। और बोलथे सब्र के फल मीठा होथे, तो मैं ओखर ही बस इंतजार करत हूँ। धुकधुकी बहुत होवत है कि 19 जनवरी के फिल्म लगने वाला है, लेकिन हमन भव्य शुभारंभ करत हन 19 जनवरी से। तो मोला उम्मीद है कि एकदम बमफाड़ मया दुलार प्यार मिली झारा झारा पब्लिक के। तो संगवारी हो, अभी आप मन देखे, आप मन सुने और अन्नी कीर्ति जी अब बोलिस कि आप सबला झारा झारा नेवता, पिक्चर के बारे में बहुत कुछ बताइस, बहुत बहुत धन्यवाद अन्नी कीर्ति जी। हमर फिल्म आवत है तहीं बनबे मोर दुल्हनिया, छत्तीसगढ़ के सबो सिनेमा घर में 19 जनवरी को। तो का देखे ल जाना है 19 जनवरी को? तहीं बनबे मोर दुल्हनिया। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बिना म्यूजिक के डांस कर दो ना, बाद में डाल देंगे वो लोग। बाराती वाला डांस। मारी मोर ऐसी चली, समोर चाहने वाला। माँ कसम गोरी माँ, तहीं बनबे।